दूल्हा जी है घर। हाँ आओ लोग दुल्हन को उतारल जाओ। उतारिए। उतरिया दुल्हन तू केतना चोना कइलू उतरिया दुल्हन तू केतना चोना कइलू बाबा के घर बिहान वाली ससुर के घर उतरिया दुल्हन लबल दलबल कनिया चले धीरे हमारे बाबू चले जिम्मेदार के बेटा हल बल दल बल कनिया चले रामा के बेटी ए जी का हो मेरा हम का जानी जे टूटही पालानी बा रउआ ना तो हम रउआ से बियाहे ना कइले रही थी। हम हेतना खूबसूरत बानी। मेरा तू खूबसूरत बोलले बड़ू 2-4 महीना रुक तोरे लेखा खूबसूरत हम घरों बना दे। परेशान जन खो 1-2 साल के बाद तोरे जैसन खूबसूरत लड़की होई का जी हम कितना रउआ खूबसूरत लागतानी। बाप हो इतना खूबसूरत बाड़ू की तरह देख के सुहाग रात के दिन हम कोमे में चल जाम। हम तो खूबसूरत बोलले बा लेकिन रउआ खूबसूरत बानी। ई बात बा। हाँ